जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से एक नया व्लॉग में। संगवारी हो, बिहना हो गए हे अउ मैं ह सुत उठ गए हाँ। हमेशा मैं सो उठ के व्लॉगिंग करता हूँ, अक्सर आप मन हमर व्लॉग में देखे हूँ। अउ संगवारी हो, अभी देखो मैं झाड़ू वाड़ू लगा डारे, है ना। अउ एक अउ बात बतात हाँ, गर्मी दिन चलत हे। हाँ देखो, रात के लाइट गोल, सुबह लाइट गोल, सुबह से मतलब लाइटेच गोल हे गा। 2-3 दिन हो गए, रोज रोज इसने होवत हे। अउ हमरेच घर के गोल होथे, पता नहीं ओती के होथे नहीं होथे, नहीं हमरेच घर के गोल होथे संगवारी हो। अउ एत्ता कन गर्मी मा एला कर ना रे, देखो का करत हे करिया, फ्री फायर खेला संगवारी हो। अब मैं ऐसा के हंगात मुझे लाग रख दे हे, अंधियार हे, अंधियार हे पूरा रूम हमर। बहुत झन मन बोलथे तैं डेली व्लॉग नहीं बनास ऐसे करके, तो संगवारी हो बताओं का, सबसे पहली तो मैं ह एक ठो बात क्लियर कर देथव, है ना। आप मन जानत हो कि मैं ह एमए करत रहे, है ना, तो एमए करत रहे ना, त एमए के एग्जाम चलिस हवय अभी जस्ट 15-20 दिन पहली, है ना, अभी कम खत्म हो गए हे। अब एमए के साथ साथ मैं पीजीडीसीए भी करत रहे, ये भी आप मन ला पता है, काबर कि मैं ह अक्सर सेंटर वेंटर जात रहे हूँ। तो फिर पीजीडीसीए की भी एग्जाम होने वाला है, अरे कुछ ही दिन में, 10-15 दिन बाद पीजीडीसीए की भी एग्जाम होने वाला है। तो फिर वो सिचुएशन में मैं डेली व्लॉग कैसे बनाऊँ, है ना। और साथ में सिलाई भी करना रहथे, और अभी शादी वादी के सीजन चलत रहिथे, तो सिलाई भी ज्यादा हो जात रहिथे। तेकर सेती मैं ना डेली व्लॉग नहीं अपलोड कर पात रहे और ना ही शूट करे पात रहे, काबर कि सिलाई में तो दिनचर्या एक ही रथे ना, कि सिलाई करबे तो दिन भर सिलाई मशीन में ही बैठे रहल पड़थे, और ओकर बाद उठबे, फिर खाबे पीबे, खुद ला तो मतलब रेडी होए के टाइम नहीं रहे, तो फिर व्लॉग बनाबे कहाँ से, है ना। बाकी मैं कोशिश करूँ, जब आप मन बोलथो ना कि रोज व्लॉग बनाए कर करके, तो बहुत अच्छा लगथे मोला, और कंटिन्यू करूँ कोशिश, है ना। तो चलो बने रहो व्लॉग में, आज का का होथे आप मन ह देखते चलो। संगवारी हो, अभी मैं हा भात रांधत हूँ, ता अम्मा का भारी बूता करत हे, भात रांधत हे कहत। ये देखो संगवारी हो, रांधत, हाँ, सब कति बहारे हैं, कति हंसिया दिखत नहीं मोर आँखी में। बाहर है ना, हंसिया नहीं मिलत, नहीं मिलत तो काला दो। भाई, दे तो जल्दी। रुक गए थे। हाँ, मिल गई, मिल गई। पैना वाला भात रांधत होगा। देख, गर्मी में जान देती, लाइट नहीं है, मोर मशीन सुई नहीं है, का कहिथे, ब्लाउज नहीं सिलात हे। चलो, आप मन ला दिखात हों, है, काय बूता करत हे मन ह। छइका वइका ला दे के। मैं रेंगत रेंगत, ये पासेज में है संगवारी हो, ये मन ह। का करत हे, का करत? मैं खाना पीना बनाहूँ, तहन मैं जाहूँ सेंटर। कुछ ही दिन में उनकी एग्जाम है। तो अम्मा है ना, सब ला काटत हे नारा मन का। तेकर अच्छा तो वही टहला रहे हैं नारा, लोहार के तेरे बांध के ले। कैसे नहीं पूरी? पति पापा हवे। दिखा। मका जाना। संगवारी हो, दिखात हे ना का? कॉलेज लुइस हे। तहु बात है। ए सुन, सुन, ये में चार पांच साग खाए हैं ना, नहीं, हल्दी मत। ए दी। काय काय करत हस दाई? अरे यार, मेढक। अत्तिकन तो एक साग दादा। दे फरे रिस का हो? ई कथी बा? साग हो जाही, हाँ। का कैसे कच्चा कच्चा मन ला लुआत हस? पाक गए हो? दे मन ला काट देना चाहिए पेड़ मन ला, जाने तेकरे वजह से मन पाकिस नहीं काय दे घाम मन ना दे। हैं? बने बना। तोर पता है मैं कोठार गे रहे ना आज, हैं? तो बिकट कन करमत्ता भाजी हवय। हाँ। अत्ती जागे हवय उहें ला। ओही तलाब तीर म। तलाब म हे वो, जब भी जागे हवय। ए, अच्छा, तीन चार बीड़ा हो जाही काय वो? हाँ ना, ये देखो संगवारी हो, इतनी धान नहीं ना, नहीं लुआ रिस हवय। ए दे, इतना कन बीड़ा बिड़वा डारे हवय। मैं हा भात रांधत हूँ, मैं हा बिड़िया से नहीं आत मेरे। एती हमर घर हे पीछू मा। अउ का किथे, गड़त हे भाई खेत, हम भागे हैं वाले। पीछू में खेत हवय, ए घर हवय, ए दे, अउ बीच में देखो, बुलंग के मैं आगे हंव ओती रे। वो प्लाट तलोक खेत हे, वो प्लाट, ओती दिखत ना, वो प्लाट खेत हवय। ओमा के लुए धन नइ लुए धान ला वो? ओमा के नइ लुए हे? वो बोरा धन नइ बोरा? बन। ओ प्लाट ले लुए लागी का दई हंसिया, नहीं तो ये तो लुआ रहे हैं तो। हाँ, ओ जंगली पेड़ हे का दो हा? दो करमत्ता भाजी का दिखत तेने हा। ओही ल कहत हंव। ओ ओती निकलिस ना संगवारी हो, मखना, तेला देखाय हंव, दू ठो अउ आप मन ला दिखात हंव, दू ठो अउ फरे हे। हाय, हाय। चढ़े नहीं सकत हंव बाबा। मम्मी, चढ़ गई। दिखाओ का? ये देखो हवय, मखना, अउ ना, पूरा रहीस कति के। ओ बस हरे काय ला? अब ये देख ठो दे हरे मोर नजर में। अब फूले दुए ठो रसे का हो? आ? ए देख, बेटी छोटकन हे। ए। बपरा फरत हे। पूरा सर के लागत हे, तो काटे अब नहीं लागही नारा ला। गुड़ाखू घसे आहे। लड़े के बहाना खोजे आय कथे अम्मा। देख। कला? दाई हा लाही, अब मैं आ गया, मैं नहीं आऊँ। हाँ। मैं अभी नहीं रांधा हूँ। लाइट नहीं आहे, एक तो ठीक लागत मोला भाई। 7 बज के कितना मिनट होथे बताओ? 35 मिनट, मतलब टाइम नहीं होय अभी। तेमा खत्ता गरमत, खत्ता गरमत हे जान। संगवारी हो, घूमे ला आए मन हा दोनों दोनों। हम अपन भात ला फेर से देखे आए, पैना भर के गे रहे हम, और लाइट नहीं आवे, दिमाग खराब हो गया। ए, लाइट आगे संगवारी हो, लाइट आगे। अत्ता गारी दे हन लाइट वाला ला, मैं तो आगे लागत हे भाई, सही बतात हूँ, मस्त खुशी खुशी। पैना भरा हे ना, अब एला मैं खसा लूँ संगवारी हो। कति के का चम्मच वम्मच मन दिखत नहीं हवय। अम्मी, हव, चम्मच तो नहीं दिखत हे। कोन आगे? परी, परी देखो परी। बेंदरू। कितना दिन हो गए संगवारी हो, आए रुके सकल दिखात हो। एती देख ना, एती देख ना, बेंदरी। ब्रश नहीं करे हस कहत मोला। कैसे? आ ना परी। नहीं आस? नहीं आस? बड़े। वो है ना संगवारी, परी है ना, अभी ऐसा भाई, 2-3 दिन हो गए हमन लाए, लेकिन मैं व्लॉग नहीं बनाए रहे, तो आप मन नहीं देखे हो, है ना, वो घर में है, दाई मन के घर में। और अभी ऐसे, अभी मैं ह जाय बर रेडी हो गए हंव सेंटर, और नहा धो डाले हंव, बैग वैग भी पकड़ा ले हंव, और जात हंव मैं हा कहाँ ला, भूरी मन घर, काबर बतावा का, भूरी है ना, पैसा दिही मोला, काबर, ओकरो पीछे एक ठो रीजन है, केला लाए जाना है, मतलब केला लेके आना है, काबर कि हमर गांव में तो नहीं मिले केला, पामगढ़ में मिलथे, है ना। तो चलो बने रहो व्लॉग में। वो अभी मैं स्कार्फ ला बांध लेथंव संगवारी, बांधे नहीं हंव। अरे हो भाई होती चल दी मोला बैठार के, अभी दुकान वाली में कोई नहीं है ना, तो थोकन रुक जाथंव मैं, कहाँ जाहूँ, है ना। जल्दी आना रे। कल से महू ना दे पेपर पढ़हूँ संगवारी हो, काय काय आत तेला। जल्दी आना रे। आगे करिया, हम मैं जात हूँ, वो घर में जात हूँ। चलो, मोती भूरी में घर लास्ट है। भूरी मन घर जाए के बाद स्कार्फ ला बांधहूँ संगवारी हो, पहले नहीं बांधहूँ। अउ धुर्रा में, इतना धुर्रा उड़ाथे ना हमन के गांव के रोड में कि आदमी बर्दाश्त नहीं कर सके, इतने ज्यादा ही। कैसे भूरी? इतना बीड़ा बंधा गे पूरा आज। दे पैसा दे। ए देख, छोटी आए कहे बता रहे ना, उतना बेरा। 100। काला ना? हाँ, वो काला। क्या? त कैसे आँखी देख, आँखी छोटे करे छो? भूरी गौतनीन के पास पैसा नहीं है। पैसा मांग के ला है, पैसा नहीं ला रहा है। संगवारी हो, मैं आ गे हूँ घर और 2 बजे गे हे, बजने वाला है, नहीं बजे है, 1-1:30 बजे आए हैं। और आए के बाद भी देखो, अभी जस्ट आए, थोड़ा सा लेटे हैं, फिर भी अभी भी लाइट गोल है। गांव में सबसे ज्यादा समस्या है एकरे, है ना, पूरा पसीना से लथपथ हूँ, बहुत ज्यादा है। वैसे भी ये इलाका में ना, आप मन के इलाका से ज्यादा है, जांजगीर चांपा, है ना, चांपा में ज्यादा है, है ना, तो ओकरे से लगे है तेकर सेती। अति गर्मी है संगवारी, बहुत ज्यादा। मछली धर। हाँ, तो मैं तब आए कोचिंग में, ते कहाँ गे रहे हस? कोला में बैठे बैठे मछली नहीं मार रहे रे। कोनो ओ मन तो दो एकदम छोटे छोटे मछली का दो। हाँ, वही तो ज्यादा मोला कंझट लगे। अरे छोटू पानी देवे रहे तो भाग दे एक बार की मढ़ा के। ए है बंटी, कत्ता देना संगवारी, कत्ता गरमाथे, थार में धनिया मछली सब मा। मैं भात खाऊं संगवारी हो, सेंटर ले आए के बाद मैं भात नहीं खा रहे हैं हम। और मच्छी चूरा के तले वाला में खाऊं मस्त। चलो बने रहो ब्लॉग। चलो मैं खोजत रहे हैं। हाँ। एती ला भी किनर किनर अच्छा चाबी चाहे मोला बहुत रे। साले मन हम बघारे हबे। सुआ कन बना के। अत्ता गर्मी में मोला कत्ता बेहोश का स्वागत रही साथ जाने का। घाम में आए हैं तो। दाल भात साग खाबो संगवारी हो। परी, ए लाडो, काय करत हस ते यहाँ? काय करत हस? बोबली। दांत आगे के रे, मोर दांत आगे हे दे। देखो संगवारी, पूरा कचरा ल बगरा है ना। काय? दे तो। इस। दे ना। नहीं दे। नहीं दे। दे। ललचुआते पेंदरी, दे ना। नहीं दे सो। ए दाई, ओए, दोनों कोई बैठे हैं, मोर छोटे बुआ करके। हाँ। क्या हुआ? क्या हुआ बेंदरी? तो नापा है, दोका। दोका? नहीं, ओकर नापा नो है, दो आने नापा। हाँ। आजा मेरी लाडो। नो है, नो है, ओकर। ओकर तो दोती बहे बा। ओकर टेकेश्वरी के। टेकेश्वरी। हाँ। देख ना, हो। हाँ? ये देखो, ये हा का करत हे? ओ हा नहीं, भूरी, वो का के शाम हो चुके हे, अउ अभी आप मन ला मैं हमर मम्मी पापा मन ह चल दे हे भाई बीड़ा बिड़वाए बर। कल सुबह करना, आज सुबह करना, ओती ला बिड़ियाई हवय, ई कती कोंटा ला, अउ अभी ओती ला बिड़ियावत हवय, वो थोकन मटके चल देत हूँ, है ना। शाम हो गए है ना, एकदम से गर्मी में ददा रे, पसीना पसीना, हालत खस्ता हो गई। मतलब बिड़िया डरे हे गाँव संगवारी हो, बिड़िया डरे हे, लेकिन ना वो करे बर का बोलथे, पही करत हे वह थ्रेसर आहे ना, तेकर सेती डहारे लगा। मैं नहीं मांजा बर्तन। आ, मैं नहीं आऊं। बंटी वाला बुला ना। पापा अउ अम्मा ना संगवारी हो, ओमन पूरा पही कर बंटी भी आ गे हवय। अम्मा मन हो कोती डोहराथे, मैं ती हवा। जाने रे बंटी, डोहार बे। हाओ। लाइट गोल हे संगवारी हो, दिमाग खराब हो गया आज दिन भर के ना लाइट गोल के चक्कर में। पुलिस नहीं बनावे, धना का। करा नहीं है यार, गाड़ी लगे थोड़े बन पुलिस। तो कैसे मोले ऊंचा हो गए रे कैमरा, मोले छोटे मेर, ये मेर ऊंचा होता। जानता हूँ, 10वीं फेल आदमी है तो देखना है। अच्छा, मोरे कस, मोर तो 78 परसेंट आ रे पूरा। देखो संगवारी हो, सब कोई माई पिल्ला मन भिड़े हे। मोर में मुत नहीं। मैं 10 मिनट नहीं नहा रहा। ये तो भातो साग मोरे रंग रंग है ऊपर से। तीन दिन रांधे हवा। आ बीड़ा डोहार पर दुनो कई।